हेलो संगवारी हो, हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। आज तो हमन बट सावित्री के पूजा करे जा रहे हैं संगवारी हो, मतलब आगे बट सावित्री के पूजा करके। और कौन कौन जा रहे हो तो बताहू। सावित्री के हार्दिक शुभकामनाएं सब्बो संगवारी मन ला हमर तरफ से। और आज तो मौसम ह बहुत अच्छा है संगवारी हो, हमन पूजा करे जा रहे हैं तो भी अच्छा लगे बहुत। और काकर कोती इसने है तो कमेंट करके बताहू। हमर डहा तो मतलब मौसम अच्छा है, बहुत ज़्यादा घाम भी नहीं है और अच्छा भी लागिस पूजा करे जा रहे हैं तो। बहुत झन जा रहे हैं, मतलब वो जगह मोबाइल धर के नहीं गए तो वीडियो नहीं बनाए, तो ओकर सेती घर में आके बनात हूँ वीडियो। अभी पूजा करके अभी मतलब जस्ट आधा घंटा नहीं होइस आए हैं, मतलब। बट सावित्री के पूजा करे जा रहे तो अच्छा लागिस नहीं? हाँ, अच्छा लागिस, बहुत अच्छा लागिस कहिके रथ हूँ। हैं? हाँ। लेकिन मुँह कान तो पूरा उतर गए है ना। घाम में मतलब बहुत ज़्यादा गर्मी हो जाएगा ना, छैहा नहीं। भूख लागथे ने हो, भगवान के उपास रहस के आदमी के उपास रहस नहीं? नहीं, भूख तो नहीं लागत है, बस गर्मी में प्यास, मुँह बस सुखात रहिस हे। हाँ, मैं बिना 2 दिन खाए रही जात हूँ, पता ही ना। तो खाना खावे कि नहीं खास? नहीं, खाना खाना नहीं, आजकल खाबो। हैं? हाँ। तो बहुत तकलीफ है ना? नहीं भाई, तकलीफ के का बात है, खुशी की बात है। आज मौसम एकदम अच्छा है संगवारी हो, ये देख सकते हो तुमन हा। और मतलब मैं उपास रहें तो घाम भी नहीं करत हे, अच्छा लागिस, छैया रहिस तो। और लाइट नहीं रहिस 2 दिन से संगवारी हो, तो वीडियो भी नहीं बनात रहे। और मतलब चार्जिंग करे के सुविधा नहीं रहिस हे, ओकर सेती आज लाइट है तो मतलब बनात हन। और दूसरा गांव में भी फोन करें चार्जिंग करे बर तो नहीं रहिस हे, ओकर सेती नहीं बनात रहे। और लाइट के मतलब 2 दिन दूसरा गांव में भी नहीं रहिस हे, बहुत ज़्यादा आंधी आइस ना, तो और उसने आज भी मौसम करे है और फिर लाइट चले जाही, अब पता नहीं है, लेकिन आज मौसम फिर से खराब है। आज मौसम बहुत बढ़िया है ना? हाँ, मतलब अच्छा लागत है, धूप नहीं है। हाँ। घाम करत है, छैया है जी, मतलब घाम करत है। काय करबे, लेकिन मुँह उतर गए तोर तो पूरा। मोर? हाँ। हैं? घाम में। मतलब ज्यादा शौक है का तोला उपास रहे के? नहीं, दू ठो बस रथों, तीन ठो। काय काय? बट सावित्री, कमच्छट और तीजा। तो एमे काय काय फायदा है, बताबे का? अपन के पति के लंबी उम्र के लिए रखे रहे हूँ। तीजा भी अपन के पति के लिए रथों, कमच्छट उपास ला अपन लइका बर रथों, बाकी में कुछ उपास नहीं रहा। तो मोर तो आयु है ऐसे लंबा है, वो तो उपास रहे ले कि नहीं रहे ले। हाँ, मतलब सुखी से रहा कहिके जी, मतलब अच्छा से चले हमर मन के जिंदगी है कहिके। ओहो। हाँ, सात जन्म तक ले हमन साथ रहबो कहिके। ओ, फिर अगले जन्म में तोर बाप देही कि नहीं दे तो जानथस ओला? दिही ना। हैं? दिही। मांगे जाबे तो दिही। का जानथस? नहीं देहूँ कहे ले ए दारी। दिही। हैं? गधा घर में बैठे ए दारी ना, मैं लड़का जन्म धर के मैं मांगे हूँ तोला जी। ते लड़की जन्म लेबे तो तोला भी मतलब लड़की का का फर्ज होथे तोला पता चलही। मैं लड़की जन्म नहीं धरा हूँ, लड़का जन्म धरा हूँ। नहीं, मतलब मैं भी एक बार तोर समस्या में मतलब सुलझाहूँ, मोला भी कभू भगवान ह मौका दिही जन्म दे के त तो। अब नहीं दिही तो कैसे करबे? नहीं दिही तो बात के बात है। कहीं ना कहीं जन्म दिही, लेकिन फिर जोड़ी ला सात जन्म तक ले निभाबो ना। मोला जन्म दिही तिसने तोला भी सेम। कोन जनी डाउट लागत हे तोर सियान, फेर नहीं दिही तहाँ गड़बड़ हो जाही ना। तोर तो बाप ह उच्छा रही के दूसरा चेंज करबे। पता नहीं हो भगवान ऊपर है। पापा। आदमी ला तो उच ला मांगत हा, तो बाप ला घलो उच ला मांगत हा के दूसरा ला मांगबे। मोर पापा उच्छा नहीं रहा है, दूसरा रही मतलब। हाँ। अच्छा नहीं है, मोर पापा के वजह से मैं गाली सुनथों, मोर लइका मन सुनथे, ओकर सेती ओला नहीं राखों।